नमस्कार साथियों, आप सभी का गलवात में स्वागत है। बहुत समय पहले के बात है, एगो गांव में दू भाई रहो हले। एखनी जब तनी एगो हले, ओहे समैया में एखनी के मैया गुजर गेलथिन हल। ई दुनू के बाबूजी एखनी दुनू के लालन पालन कैलथिन हैं। जब ई दुनू भैवन जवान होले हल, उस समैया में ई दुनू के बाबूजी भी गुजर गेलथिन। ई दुनू भैवन में जे बड़का भैवा हले, उ बहुत चालाक और सातिर दिमाग के हले और छोटका भैवा उ बहुत ही बुड़बक टाइप के हले। बाबूजी के गुजरला के बाद बड़का भैवा छोटका भैवा के बोला के कहलकै, अरे कलुआ, बाबूजी वाला भैंसिया और कमलिया ई दुनू के बंटवारा कर लेवल जाए। तब कलुआ कहलकै, हाँ हल्कू भैया, तू ठीके बोलो ही, तू जे करमही से बेसे खातिर ने करमही। अब हल्कू बंटवारा करके बोलो लगले, देख रे कलुआ, बाबूजी वाला ई भैंसिया के अगला हिस्सा तोर हौ और पिछला हिस्सा हमर हौ, और ये बाबूजी वाला कमलिया दीना में तू ओढ़मी और रतिया में हम ओढ़बो। कलुआ तो रहे बुड़बक, ऊ तो जे बड़का भैया बोले हाँ भैया करके सब कुछ मान लेलकै। ओकरा तो इहो पता नहीं है कि ओकर बड़का भैया कितना बड़ा चालाक है। और फिर बिहान होके भोरे भोरे कलुआ भैंसिया के चारा पानी में जुट जा हले, काहे कि भैंसिया के अगला भाग ओकरे हिस्सा में पड़ले हल। और तखनिए ओकर बड़का भैया हल्कू भैंसिया के थाना से दूधा निकालो लगले, काहे कि भैंसिया के पिछला भाग बड़के भैया के हिस्सा में पड़ले हल। फिर कलुआ भैंसिया लेके जंगला चल जा हले चरावे ले, हाथा में लाठी और कंबल लेके दिन भर उ भैंसिया चरैते रहो हले। कमलिया हाथा में रखले रहो हले, काहे दिना में ओकरा कंबल के जरूरते नहीं पड़ो हले। बेचारा के दिन भर कमलियो ढोबो पड़ो हले और दिन भर भैंसियो चरावो पड़ो हले। और फिर संझिया के घरे आके भैंसिया के चारा पानी जखने देबो लगो हले, तखनिए ओकर बड़का भैया आके भैंसिया के दूधा दूह के चल जा हले। बेचारा कलुआ के दूधो पिए तक नहीं पूछे। बड़का भैया फिर कमलियो लेके रात भर ओढ़ के सुतो हले आ ई ठंडवा में कुकड़ल रहो हले। ऐसे ही कलुआ के दिन कटो हले। सवेरे सवेरे भैंसिया खोल ले हले, हाथा में लाठी और कम्बल लटका के जंगल निकल जा हले और दिन भर चरा के फिर संझिया के घरे चलाबो हले। और बड़का भैया ऊ तो दोनों टाइम साँझे बिहने के दूध अपना दूध ले हले और वो अपन मस्ती में रहो हले और संझिया के कम्बलियो ले ले हले और कम्बल ओढ़ के सूत जा हले। आ इधर बेचारा छोटका भैया कलुआ दिन भर भैंस चराबो हले और रात भर ठिठुर के सूतो हले। गामा वाला कलुआ के ई दुर्दशा देख के सब खूब हंसो हले। कलुओ बेचारा मने मने बहुत दुखी रहो हले, लेकिन करे तो की करे बेचारा। एक दिन कलुआ जंगला में भैंसिया चरा रहले हल, तखने कलुआ के एगो साधु बाबा मिलल हल। ऊ कलुआ से पूछो लगल थिन कि काहे बचवा इतना माना मार के काहे ले बैठल ही। तब फेन कलुआ साधु बाबा के पूरा घटना विस्तार से बता दिलकै और कहलकै कि साधु बाबा, एकर कोई उपाय बतावा कि हमहू सुखी से रहिए। तब साधु बाबा कलुआ के उपाय बतावो लगलथिन कि सुन बचवा, भैंसिया के अगला हिस्सा तो तोर हो, तब तू अपन हिस्सा के साथे कुछ भी कर सको है। संझिया के तोर बड़का भैया जखने भैंसिया के दूधा दूहे ले अतौ, तखने तू भैंसिया के गर्दनिया पर लठिया मारना शुरू कर दिहा। और रतिया में जखने तोर बड़का भैया कमलिया मांगतौ, तखने उ कमलिया के पनिया में बोर दिहा। बस इतना तू उपाय कर, तोर जीवन सुख शांति से बीतो लगतौ। इतना कह के साधु बाबा वहां से गायब हो गलथिन। तब फिर की होले, संझिया के जखने कलुआ भैंसिया चरा के घरे अइले। और ओकर बड़का भैया बल्टिया लेके भैंसिया के दूधा दुहे ले जखनिए बैठले तखनिए कलुआ भैंसिया के गर्दनिया पर लठिया बरसाना शुरू कर देलकै। अब तो भैंसिया पूरा छटपटा लगले, दूधा दुहे ले देबे न करे। अब तो बड़का भैया कह लगले के रे कलुआ, ई की कर रहनी रे? तब कलुआ कहलकै कि हमर हिस्सुआ में हम कुछ भी कर सको हिये, तोरा की होबो हो? तू अपन हिस्सुआ के तू जे करे को करे ने। तब बड़का भैया कहलकै कि अरे हम दूधा कैसे निकालबे रे? तब कलुआ कहलकै कि हमरा की पता हो तू कैसे दूधा निकालमी, तू अपन हिस्सुआ में जैसे निकालमा निकाले ने, हमरा कोई मतलब नहीं हो। कलुआ के ई रूप देख के बड़का भैया सकदम हो गए। ऊ कह लगले कि अच्छा बाबा ले ई भैंसिया तू ही रख ले, तू ही चरैहा और तू ही दूध खैहा। अब तो रात होवल जा रहलो है, तो कमलिया तो कम से कम दे दे। तखनिए कलुआ की केलकै, भिंजलाहा कमलिया के बड़का भैया के दे के कहलकै कि ले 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 तोर कमलिया ले ले, सुतरा ओढ़ पाड़ के सुतरा। बड़का भैया भिंजलाहा कमलिया के हाथा में लेलकै, अरे ये कमलिया भिंजले कैसे रे? ये कमलिया भिंजल भिंजल लगो हो रे। तखने कलुआ कहलकै, दीना में तो हमर ई कमलिया पर अधिकार है, हम चाहे जे करिए, तू पूछे वाला के ही। कलुआ के बतिया से और ये कारनामा से बड़का भैया के सब समझ में आ गेलै। ऊ अपन हार मान लेलकै। अब तहिना से दुनू भैवन मिलजुल के रह लगलै। तो साथियों, आशा है कि ई गलवतिया तोहनी के बहुत अच्छा लगलो हो। तो ई चैनलवा से जुड़ल रहिया। गलवात, गांव के बोली, दिल के बात। धन्यवाद। बिहार के आंचलिक भाषा में यह कहानी अगर आपको अच्छी लगी हो तो इस चैनल को सब्सक्राइब करें और दोस्तों के साथ शेयर करें और अगली कहानी के लिए इंतजार करें। धन्यवाद।